श्रद्धालु उपासक उपासिका तथा सद्धर्मप्रेमी महानुभावपिं, थौं मिति 2078 भाद्रया 16 गते बुधबार। सुन्थसिया 7 बजे निसें 8 बजे तकयागु थुगु इलय् धर्मदेशनाया ई खः। थौं नं छलपोल छिकपिन्त विशेषतः ध्यान भावना यानाच्वंपिं उपासक उपासिकापिं जूगु कारणं यानाः ध्यान भावना अभ्यास सम्बन्धी हे धर्म उपदेश यायेगु मतिइ तयाः नकतिनि छलपोल छिकपिनि ध्यान सिधय्का बिज्यात। विशेषं भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु सत्त्व प्राणीपिनिया निंतिं विशुद्धिया लागि, विशुद्धि धकाः धाल धायेवं लोभ, द्वेष, मोह रूपी खितियात तुइकाः अनित्य दुःख अनात्मा दर्शन यानाः मार्गफल निर्वाण धर्मयात प्राप्त याना कायेगु ज्याखँयात हे थन विशुद्धि धकाः धया बिज्यानातःगु खः। अय्‌जूगु कारणं यानाः सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना धकाः धइगु सत्त्व प्राणीपिनिगु विशुद्धिया लागि छपुयां छपु हे जक लँपु धकाः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु दु। उपासक उपासिकापिन्सं ध्यान भावना अभ्यास याना बिज्याःगु अवस्थाय् पक्कां नं सीका बिज्यात जुइ, थुइका बिज्यात जुइ कि लोभया कारणं यानाः झीत गुलि जक छटपटय् याये यः, द्वेषया कारणं यानाः झीत गुलि जक ताप राप पुकातये यः, मोहया कारणं यानाः झीत गुलि जक अन्धकारय् लाकातये यः धइगु विषयलय् छपिन्सं ध्यान भावना अभ्यास याना बिज्याःगु, यानादीगु अवस्थाय् पक्कां नं सीका बिज्यात जुइमाः, थुइका बिज्यात जुइमाः। लोभं झीत छटपटय् हे याइ। लः मरुगु थासय् न्या च्वनीगु अवस्थाय् न्या गुलि जक छटपटय् जुइ। व थें हे लोभं जायाच्वंगु, रागं जायाच्वंगु नुगः, राग व लोभं जायाच्वंगु जीवन लः मरुगु थासय् न्या च्वने थें हे छटपटय् जुइगु स्वभाव दु। व थें तुं द्वेषं झीत पुकातये यः, ताप बी यः, राप बी यः। गथे अग्नि ज्वालाय् छुं नं छुं चिजत झीसं थीकल या तल धकाः धइगु खःसा, व अग्नि ज्वालां न्ह्यागु हे विषय वस्तुयात झौ नं याये फु, राप नं बी फु, ताप नं बी फु, पुकातये फु। झीसं ल्हाः मिइ तयेगु अवस्थाय् झीत गथे च्वंक पुइ। छुं नं छुं चिज वस्तु मिया अग्नि ज्वालाय् तयेबलय् व विषय वस्तुयागु छु परिणाम जुइ, झीसं व सीकाच्वनागु दु। अय्‌जूगु जुयाः थ्व लोभ द्वेष धकाः धइगु छटपटय् याइगु स्वभाव व ताप राप पुकाबीगु स्वभाव दुथें तुं मोह धकाः धइगु गज्याःगु लय् धकाः धाःबलय् औंसिया रात चान्हय् खिउँसे च्वनी, छुं हे खने दइ मखु। गथे मिखाय् झीसं पत्ति तयेगु अवस्थाय् छुं जक खने दइ मखु, खिउँसे च्वनाच्वनी, छुं हे खंका काये फइ मखु। व थें तुं हे थ्व मोहयागु स्वभाव नं झीगु जीवनयात खिउँका बीगु स्वभाव दु। भिं मभिं, बांलाः बांमलाः, ज्यू मज्यू, सत्य असत्य छुट्याये याये मफय्काः झीगु जीवनयात खिउँका बीगु स्वभाव दु। थुकिसिमं धायेगु खत धइगु खःसा झीगु जीवनया निंतिं थ्व लोभ, थ्व द्वेष, थ्व मोह धकाः धइगु धात्थें धायेगु खःसा जीवनय् छपिनि सुं शत्रु दु धइगु खःसा थ्व हे लोभ, थ्व हे द्वेष, थ्व हे मोह हे छपिनि शत्रु का। तर झीसं ला खँ थ्व शत्रुयात धाःसा पासा भाःपिया च्वनी। सांसारिक मनूतय्त गुपिं झीसं पासा याये ज्यू, इमित झीसं शत्रु भाःपिया च्वनी। थ्व बिल्कुल हे गलत जूगु स्वभाव धर्मत खः। छपिन्सं लोभ, द्वेष, मोहयात न्ह्यागु हे पुजा याःसां, सत्कार याःसां, आदर तःसां, गौरव तःसां व शत्रु धकाः धइम्ह गुबलें हे छपिनि मित्र जुइ फइ मखु। तर झीत थ्व लोभ, थ्व द्वेष, थ्व मोह हे झी पासा धकाः भाःपियाः लोभय् लोभी जुयाः, द्वेषय् द्वेषी जुयाः, मोहलय् मोहित जुयाः झीपिं लय्तानाच्वनी। छाय् थ्व लोभ, द्वेष, मोह धकाः धइगु चिज झीसं ला खँ थःगु नुगलय् दुने झीसं थुइत स्थापित याना तइ। गथे छपिन्सं द्यःतय्त गन गन थापना याना तःथें तुं हे मनूतय्सं नं थ्व लोभ, द्वेष, मोह रूपी थ्व क्लेशयात ला खँ थःगु नुगलय् हे थापना याना तइ। चाहे व लोभ, द्वेष, मोह धइपिं देवतापिं थें हे भाःपिना। अय्जुयाः थ्व लोभ, द्वेष, मोह धइपिं झीगु नुगलय् दुने च्वनाः झीत हे थःम्हं तइते थाटमथट यानाः थःगु बसय् तयाः झीगु जीवनय् राज याइम्ह थ्व लोभ, द्वेष, मोहयात झीसं गुबलय् तक बांलाक म्हसी मखु, उबलय् तक छपिन्सं ला खँ सुख, शान्ति, अभिवृद्धि यानाः दुःखं मुक्त जुयावने फइ धइगु गुबलें हे दइ मखु, गुबलें हे दइ मखु। अय्जूगु कारणं यानाः झीसं थ्व शत्रुयात म्हसीकेमाः। थ्व शत्रुयात झीसं परास्त यायेमाः, थ्व शत्रुयात झीसं निरोध याये फय्केमाः, थ्व शत्रुतय्त झीसं थाय् बी मज्यू। यदि छलपोल छिकपिन्सं थाय् बिल धकाः धइगु खःसा, जीवन हे स्वाहा जुयावनीगु स्वभाव दयाच्वं थ्व लोभ, द्वेष, मोह। अय्जूगु जुयाः थ्व लोभ, द्वेष, मोहयात गथे यानाः हटे याये ले धकाः न्ह्यसः तयेगु खःसा, भगवान बुद्धं ला खँ सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावनायात कना बिज्याःगु दु। सत्त्व प्राणी मात्रया विशुद्धिया निंतिं भगवान बुद्धं सतिपट्ठान विपश्यना भावनाया अभ्यास या धकाः सतिपट्ठान विपश्यना भावनायागु सूत्र देशना याना बिज्यानातःगु दु। थ्व सूत्रयात बः कयाः हे झीसं ध्यान भावना अभ्यास याना वयाच्वना। थुके शारीरिक व मानसिक पक्ष धकाः निगू पक्ष दु। शारीरिक पक्ष धकाः धइगु शरीर जुयाच्वन, मानसिक पक्ष धकाः धइगु रूप जुयाच्वन। शरीरय् उत्पन्न जुइगु यथाभूत स्वभावतय्‌या निंतिं व मानसिक रूपं उत्पन्न जुइगु, मनय् उत्पन्न जुइगु यथाभूत स्वभावतय्‌त झीसं पाय्‌छि जुइक स्पष्ट रूपं चाय्‌का, शरीर व मनयागु स्वभाव धर्मयात थुइका। व धइगु हे छु? शरीर व मनयागु यथाभूत स्वभावयात थुइकेगु, सीकेगु धइगु छु? शरीर व मनय् न्ह्यागु हे थासय्, न्ह्यागु हे इलय्, न्ह्यागु हे अवस्थाय् जुइमा, छपिन्सं बांलाक ध्यान भावना अभ्यास याना वन, याये फत धइगु खःसा, अनित्य जक हे खनाच्वनी, दुःख जक हे खनाच्वनी, अनात्म स्वभावयात जक हे लुइकाच्वनी। अनित्य धकाः धइगु छगू ल्यू मेगु हिलाः पाना वनाच्वंगु दुःख धकाः धइगु झीसं इच्छा याना थें मजूगु, विपरीत स्वभाव दयाच्वंगु, अनात्मा धकाः धइगु, जि, जिगु धइगु भाव मरुगुयात थन अनित्य दुःख अनात्मा धकाः धयातःगु खः। त उपासक उपासिकापिं, छलपोल छिकपिन्सं ध्यान भावना यानाच्वंपिं हे खः। गुबलय् तक थ्व अनित्य दुःख अनात्मा स्वभावयात झीसं पाय्‌छि जुइक खंके फइ मखु, लुइके फइ मखु, उबलय् तक थ्व शरीर दुने च्वनाः झीत छटपटे यानाच्वंम्ह, फुकाच्वंम्ह, अन्धकारय् लाकाच्वंम्ह थ्व लोभ, द्वेष, मोहयात झीसं खतय् याये फइ मखु। अय्‌जूगु जुयाः ध्यान भावना अभ्यास याइगु अवस्थाय् शारीरिक रूपं, मानसिक रूपं क्वातुक हे झीसं स्मृति तया वने फत धकाः धइगु खःसा, लोभ, द्वेष, मोहयात हटे यानाः अनित्य दुःख अनात्मायागु दर्शन यानाः मार्ग फल निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना वने फइ, साक्षात्कार याना वने दइ। मनुष्य जन्म जुइ धुंकाः लिपा झीसं थ्व संसारय् न्ह्याथें जाःगु ज्या याःसां नं यदि छपिन्सं विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेगुयात त्वःता वन धइगु खःसा, मनुष्य जन्म जुयाः छपिन्सं यायेमाःगु ज्या पुमवंम्ह धकाः धाइ। अय्‌जूगु कारणं यानाः मनुष्य धकाः जन्म जुयाः झीसं याये हे माःगु अनिवार्य ज्या धकाः धइगु ध्यान भावना अभ्यास हे खः। त उपासक उपासिकापिन्सं थ्व ध्यान भावना अभ्यासयात तःधंगु महत्व बियाः विशेष रूपं हे ध्यान बियाः ध्यान भावना अभ्यास यायेगु आवश्यक दु। त छलपोल छिकपिन्सं अभ्यास नं यानाच्वना बिज्याःपिं खः। थुइत निरन्तर झीसं ध्यान भावना अभ्यास याना यंका हे च्वनेमाः। गुबलय् तक यंकेगु ले धकाः धाःसा मार्गफल निर्वाण धर्म मथ्यंतले छलपोल छिकपिन्सं थ्व ध्यान भावना अभ्यासयात मदिकुसे निरन्तर खुसिबाः वनी थें हे छपिन्सं नं ध्यान भावना अभ्यासयात निरन्तर भावित अभ्यास यानाः तुं यंका च्वनेमाः। भगवान बुद्धया इलय् थीथी मनूतय्‌सं, चाहे भिक्षुपिं जुइमा, चाहे गृहस्थीपिं जुइमा, सुनां सुनां थ्व जीवनया मू थुल, सुनां सुनां थ्व ध्यान भावनाया मू थुल, इमिसं थुगु जीवनय् व ध्यान भावनायात छ्यलाः थथःपिनिगु जीवन सार्थक याना वन। तर जीवनया मू मथूपिं, ध्यान भावनाया मू मथूपिन्सं धाःसा थःगु जीवनय् लोभं हे जाय्‌काच्वन, द्वेषं हे जाय्‌काच्वन, मोहं हे जाय्‌काच्वन। लोभ, द्वेष, मोहयात हे मित्र ठाने यानाः थ्व मार्गफल निर्वाण धर्मयात हे शत्रु ठाने यानाच्वनीपिं नं यक्व यक्व दयाच्वन। व छुकिं यानाः ले धाःबलय् तृष्णा व अविद्या, तृष्णा व अविद्या थज्याःगु मिथ्या आचरणया कारणं यानाः मनूतय्‌सं जीवनया मूल्य हे चकनाचुर यानाच्वंगु यक्व यक्व घटना दु। आः छलपोल छिकपिन्त छत्वाःचा बुद्धकालीन घटना वयाच्वंगु छगू बाखं दु। थ्व बाखं धाःसां नं झी नेवाःभासं धायेगु बाखं खः, तर वास्तवय् थ्व सत्य घटना। छलपोल छिकपिन्त जीवनय् मूल्य थूपिन्सं ध्यान भावनायात गुलि महत्व बियावन, गुलिसें गुलिसें धाःसा लोभ, द्वेष, मोहय् लानाः गज्याःगु तक नं अपराध यानावनी धइगु विषयलय् वयाच्वंगु छगू चिचाहाकःगु उपदेश बाखं छलपोल छिकपिन्त कनेत्यना। भगवान बुद्धयागु शासनय् धयातःगु दु, गुबलय् तक झीसं मार्गफल निर्वाण धर्म प्राप्त याना काइ मखु, उबलय् तक झीगु जीवनयागु छुं हे थाय्‌गाः मरु। गथे लतय् नं छुटे जूगु भ्वतिमलि चंगा, गन लाइ, गन छु जुइ धकाः धाये फुगु मखु। अथें तुं मार्गफलं छुटे जूगु जीवन धकाः दइगु, गन वनाः जन्म काः वनी, गज्याःगु दुःख भोग याये माली धकाः धाये फुगु परिस्थिति मरु। यदि छलपोल छिकपिं लतैंलय् च्वनाच्वंगु भुतुमलि जूसा लतैं तुलीगु अवस्थाय् भुतुमलि नं थःम्हं धइथें साला काये ज्यू। अथें तुं मार्गफलय् लाःगु जीवन धकाः धइगु सुनिश्चित जूगु जीवन धकाः झीसं सीके माल। अय्‌जुयाः मार्गफल धकाः धइगु थ्व जीवनय् झीसं प्राप्त हे यानावनेमाःगु, संसारय् न्ह्याथें जाःगु फल प्राप्त याना काःसां नं यदि मार्गफल निर्वाण धर्म साक्षात्कार मयानि धइगु खःसा व मनूतय्‌सं छु हे फल प्राप्त याना काल धकाः न्ह्यसः तये थाय् दु हं। अय्‌जुयाः उपासक उपासिकापिं, छलपोल छिकपिन्त व घटना छगू कने, गु घटना अवश्य मेव छलपोल छिकपिन्त। लोभ द्वेष मोह धइगु गुलि जक ग्याने फु, अनं लिपा जीवनय् ध्यान भावना अभ्यास धकाः धइगु गुलि जक महत्त्वपूर्ण जू। स्यूपिन्सं गुलि महत्त्व बिल, मस्यूपिन्सं व लोभ द्वेष मोहयात थःगु जीवनय् क्वातुक ज्वनाः इमिसं गज्याःगु तक अपराध यात धइगु विषयलय् कयाः छलपोल छिकपिन्त कनेत्यना। बुद्धकालीन अवस्था। छपिन्सं नां न्यनातःगु जुइफु, बुद्ध शासनय् तिस्स महास्थविर धकाः धइगु नां यक्व हे वयाच्वं। न्हापाया समयलय् छम्ह तिस्स धइम्ह व चूल तिस्स धइम्ह दाजुकिजा निम्ह दुगु जुयाच्वन। दाजुकिजा निम्हय्‌सित वइ अबु जूम्हं ला कि 40 कोटि धन सम्पत्ति त्वःता वंगु जुयाच्वन। 40 कोटि धकाः धायेबलय् थौंकन्हय् कोटियात करोड धकाः नं धाइ। त कोटियागु मेमेगु अर्थ नं दयेफु, तर थन्थाय् लाक सम्पत्तिया हिसाबं कोटि धकाः धाःबलय् करोड धकाः छपिन्सं सीका बिज्याहुँ, थुइका बिज्याहुँ आःयात। त अबुम्ह 40 करोड धन सम्पत्ति दुम्ह व व्यक्ति सिनावन। सिनावंगु अवस्थाय् वया काय् निम्ह दु, छम्ह तिस्स, छम्ह चूल तिस्स। जेठाम्ह तिस्स जूसा कान्छाम्ह चूल तिस्स। चूल धकाः धइगु हे कान्छाम्ह धाःगु खः, क्वकलिम्ह धाःगु खः। त दाजुम्हं छु बिचाः यात ले धकाः धाःबलय्, ओहो, जिमि बाः 40-40 करोड धन सम्पत्ति दुम्ह। तर आः उगु इलय् 40 करोड धकाः धइगु चानचुनया विषय मखु। आः हे जक हिसाब याःसां नं 40 करोड धकाः धइगु चानचुनया खँ मखु धासेंलि थ्व 2500 वर्ष तकया खँ धायेबलय् चाहिँ गुलि जक मूल्य दुगु जुइ उगु इलय्। जेठाम्ह काय् तिस्सं बिचाः यात, जिमि अबु 40 करोड धन सम्पत्ति बिलिबिलि जाःम्ह जिमि अबु सिनावंबलय् आखिर त खालि ल्हाः हे वन। दांछि दां जिमि अबुं ज्वना मवं। जिमि अबुया जिपिं साह्रै हे यःपिं काय्‌पिं, तर जिमिसं ला खँ न्ह्याक्व हे दां दःसां नं अबुयात रोके याये मफुत। अबुयात साथ भरोसा बी धकाः ल्यूल्यू नं वने मफुत। थ्व हिसाबं मनूत सिनावनीगु अवस्थाय् खालि ल्हातं हे वनेमाः, चाहे वइके न्ह्याक्व हे धन सम्पत्ति दयेमा, न्ह्याक्व हे श्री सम्पत्ति दयेमा। त वनीगु अवस्थाय् नं न्ह्याक्व हे यःपिं धायेमा, याकःचा हे वनेमाः खनी। थःथिति पासा भाइपिन्सं ला आखिर त द्यपय् तक जक साथ बी, अनं ला वइत पाचां तयाः अग्नि ह्वारह्वारां चाहिँ च्याकाः झौ यानाः खुसि चुइका छ्वइगु जुयाच्वन खनी। थुगु हिसाबं ला जिमि अबुयागु जीवन स्वयेबलय् ला थुलिमछि धन सम्पत्ति दःसां नं आखिर त थ्व धन सम्पत्ति छुं हे ग्वाहालि याःगु खने मरु। थुलिमछि धन सम्पत्ति दःसां तबि नं व धन सम्पत्तियात जिमि अबु, जिमि बानं सहीकथं छ्यला वने मफुत। वनेगु अवस्थाय् खालि ल्हातं याकःचा वनेमाःगु थ्व जीवनय् वनेगु अवस्थाय् लँ खर्च छु ज्वनावन लय् ग्व? छुं हे ज्वनावंगु मदु धकाः व जेठाम्ह तिस्स धाःम्ह काय्म्हं बिचाः यात। मतिइ वल, वया छु मतिइ वल लय् धकाः धाःबलय् थ्व गृहस्थ जीवनय् च्वनाः थ्व धन सम्पत्तियात भोग जक यानाः पञ्चकाम गुणय् आसक्त जुयाच्वनेगु खःसा अन्ततः जीवनय् ला दक्व दिक्व त्वःता वनेमाः, ज्वनावनेगु सम्पत्ति छुं हे मरु। खालिं वयापिं खालिं तुं वनेगु खः, याकःचा वयापिं याकःचा तुं वनेगु खः। थ्व जीवनयात सार याये निंतिं जि छाय् प्रव्रजित मजुइ? प्रव्रजित जुयाः, भिक्षु जुयाः जिं ला खँ विपश्यना ध्यान भावनायात अभ्यास यानाः थ्व हे जन्मय् मार्गफल निर्वाण धर्म छाय् प्राप्त याना मकाये? जीवनयात छाय् सार मयाये धकाः ला खँ 40 करोड धन सम्पत्तियात त्याग यानाः व तिस्स धकाः धइम्ह दाजुम्ह भगवान बुद्धयागु शासनय् भिक्षुत्व ग्रहण यानाः काल। प्रव्रजित जुल, प्रव्रजित जुल। प्रव्रजित जुयाः भगवान बुद्धयाके सय्कातःगु विभिन्न ध्यान भावनाया अभ्यास याये निंतिं छगू अरण्य निवास जुयाः, अरण्य निवास धकाः धइगु जंगलय् वनाः ध्यान च्वं वन। तिस्स धइम्हपतिं व 40 करोड धन सम्पत्ति त्याग यानाः जंगलय् ध्यान च्वंगु जुल भिक्षु जुयाः। वया छम्ह किजा नं दु। नापं किजां ला खँ गुम्ह ब्याहा यानातःगु खः, तिस्स धइम्हय्सिया भौ नं दु। अनंलि वया किजायात धन सम्पत्ति नं बरोबर चाहिँ इना कया मवंसे दक्व दिक्व वं किजायात हे त्वःता वंगु जुयाच्वन। का किजा, छि चाहिँ थ्व गृहस्थी जीवनय् च्वनाच्वनेगु मखुत, गुलि नं धन सम्पत्ति दु, छन्त हे त्वःता वना। छं गु किसिमं छ्यलेमाः छ्यलाः जीवन यापन या नि, जि ला वन धकाः भिक्षु जूवंम्ह खः। भिक्षु ला जूवन। भौम्हय्सिया छु बिचाः वल, किजाम्हय्सिया कलाःया छु बिचाः वल लय् धकाः धाःबलय्, ओहो, धन सम्पत्ति ला यक्वं दु। व दाजु तिस्स धकाः धाःम्ह चूल तिस्सयात, किजा चूल तिस्सयात धन सम्पत्ति त्वःताः भिक्षु ला जूवन। जंगलय् वनाः ध्यान नं च्वंवन। व भौमचां छु बिचाः यात लय् धकाः धाःबलय् भिक्षु जुयाः जीवन याये धइगु अःपुसे मच्वं। प्रव्रजित जुयाच्वनेगु धइगु थाकुसे च्वं। जंगलय् जंगलय् वनाः ध्यान च्वनेगु नाप नापं भिक्षाटन वनाः जीविका यापन याये धइगु अःपुसे मच्वं। जि जहानया दाजु तिस्स सुख सहेलय् हुर्के जूम्ह मनू खः। छन्हु निन्हु जकं वं भोजन, भिक्षाटन वनाः भोजन नयेगु याइ। यदि न्हिं न्हिं भोजन वनाः, भिक्षाटन वनाः भोजन यायेगु वइत अल्छि जुयावल लय् छु याये? वइत म्वःमदयावल लय् छु याये? मखमलया खाताय् द्यनाच्वंम्ह, साक्क भिक्क नयाः याउँक अःपुक च्वनाच्वंम्ह, थौंकन्हय् जंगलय् वनाः कठोर कथं ध्यान भावना यानाच्वन धइगु न्यनाः जिमि जहानया दाजु छुं गथें जुयाः अय् जंगलय् वा वइ, फय् वइ, चिकुइ, तान वइ। अथे जुयाः वइत प्रव्रजित जीवनय् मन मन्त धायेवं छु याये? नयेगु, त्वनेगु, च्वनेगु, पुनेगु गुलि जक सुख शान्तिं च्वनाच्वंम्ह व व्यक्ति भिक्षु जुयाः अज्याःगु कठोर जीवन यापन यानाच्वन धइगु खःसा छुं दिं ला वं न्ह्याइपुका च्वने फयेफु। तर सदां ला अथे च्वने मफये फु। अय्‌जुया जिमि दाजु, यानि कि थः जहानया दाजु प्रव्रजित जीवनय् मन मदय्‌काः हानं घर गृहस्थी हे लिहां वल धकाः धइगु खःसा, 40 कोटि थ्व धनसम्पत्तियात बच्छि बच्छि त्वाथलाः दाजुयात हे हानं 20 कोटि धनसम्पत्ति बीमाली। 40 कोटि धनसम्पत्ति दयाः गुलि जक न्ह्याइपुसे च्वनाच्वंपिन्त यदि छुं गथें जुयाः दाजु लिहां वल धकाः धइगु खःसा ला 20 कोटि धनसम्पत्ति बीमाली धइगु भय उत्पन्न जुल। व मिसाम्ह, उइ कलाःम्ह न्ह्याबलें नं किजायात धाइ, छिमि दाजु लिहां वल ला छु याये? 20 कोटि धनसम्पत्ति बीमाली। अय्‌जूगु कारणं यानाः छिमि दाजु लिहां मवइगु कथं छुं न छुं उपाय याये माली, छुं न छुं उपाय याये माली। किजाम्हं धाइ, हाले मते छ। जिमि दाजुं थुलिमछि धन त्याग यानाः प्रव्रजित जूवंगु मखु ला? आः छु धकाः लिहां वइ? गुलि श्रद्धा, आस्था, गौरव तयाः बुद्ध शासनय् प्रव्रजित जूवंम्ह नं अथे लिहां वइ, अथे लिहां वइ धकाः छं हालाच्वनेगु ला? यदि छुं गथें जुयाः जिमि दाजु लिहां हे वःसा, प्रव्रजित जुइ मास्ति मवय्‌काः लिहां हे वःसा 20 कोटि धनसम्पत्ति बियाबी का, छु जुल धकाः, जिमि हे दाजुयागु हे सम्पत्ति खः व। छु फरक जुइ धकाः धाल। तर कलाःम्ह धाःसा माने मजू। छिमि दाजु लिहां वल धकाः धायेवं ला 20 कोटि धनसम्पत्ति बीमाली। थुलिमछि धनसम्पत्ति छं जिन्दगीभर नं कमाय् याये फइ मखु। थ्व धनसम्पत्ति छिमि दाजुयात बीगु धयां छं मतिइ तयेगु ला? किजाम्ह, दाजुया श्रद्धा आस्थाया गौरवय् तःधंगु हे विश्वास यानाः खँ ल्हानाच्वन, तर कलाःम्ह धाःसा माने मजू। उगु हिसाबं लखें छन्हु धाधां, निन्हु धाधां, स्वन्हु धाधां अथे हे खँ जुजुं जुजुं समय बिते जुयावन। उखे तिस्स धकाः धाइम्ह दाजु धाःसा भिक्षु जुयाः जंगलय् अरण्य निवास जुयाः चाहिँ ध्यान भावना अभ्यास यानातुं च्वन। थुके 20 करोड धन सम्पत्ति बीमाली, 20 करोड धन सम्पत्ति त्याग यायेमाली, 20 करोड धन सम्पत्ति थःके दुपतिं लखें नाश जुइगु जुल धकाः व भौमचां लखें बिचाः यानाः छु यात लय् धकाः धाःबलय् थ्व दाजुयात गन जंगलय् ध्यान च्वनाच्वंगु खः, अन जंगलय् धकाः धइगु धु नं वये फु, न्ह्यागु नं जुइ फु। बरु व जंगलय् वनाः ध्यान च्वंम्हय्‌सित गुबलें हे लिहां वइ मखुगु कथं वइगु जीवनयात हे समाप्त याना ब्यूसा, जिमि दाजु थुगु किसिमं चाहिँ घर गृहस्थी लिहां वयाः हानं 20 कोटि धन सम्पत्ति काइ धइगु छुं चिन्ता हे काये म्वाल, छुं भय हे काये म्वाल। अय्‌जुयाः प्रव्रजित जूवंम्ह व दाजु लिहां वइ धकाः बरु गन जंगलय् च्वनाः ध्यान च्वनाच्वंगु खः, अन हे वइत समाप्त याना बी फःसा ला खँ हे सिधल धकाः व भौमचां बिचाः यात। अथे बिचाः यानाः वं जंगलय् वनाः मनू स्याइपिं डाकात ध्यबा नकाः डाकातय्‌त सःतल। सःताः छु धाल लय् धकाः धाःबलय्, का, छिमित माक्व दां बी। छगू जंगल दु, अरण्य निवास जुयाः अन छम्ह भिक्षु ध्यान च्वनाच्वंगु दु। व भिक्षुयात अन हे समाप्त याये माल, अन हे वइत सिधय्‌का बी माल, अन हे वइत स्याना बी माल। अथे स्याना वये फत दत धइगु खःसा छिमित माक्व धन सम्पत्ति बी धकाः लखें व भौमचां आखिर त थः जहानया दाजुयात हे स्याका बीगु बिचाः यानाः डाकुतय्‌त धन सम्पत्तिया लोभ क्यनाः हतियार ज्वंकाः जंगलय् स्याका छ्वयेगु कुतः यात। आः गुलिं गुलिं मनूत गज्याःपिं लय्, धर्म ला पाप ला छुते हे याये मफयाः थःत धन दत लय् गाःगु हिसाबं लखें हतियार ज्वनाः इपिं वन। व तिस्स धइम्ह भिक्षुयात स्यायेत। व भौमचां स्याके छ्वः, नर्स लिहां वल लय् हानं अंश बन्द याये माल। अंश ला बच्छि बच्छि बी माल। थथे जुल धायेवं ला तसकं हे घाटा जुल धयागु हिसाबं ला खँ वं डाकुत छ्वयाबिल। इपिं डाकुत नं वन, हतियार ज्वनाः वन। गुगु जंगलय् ध्यान च्वनाच्वंगु खः, व हे जंगलय् वनाः व भिक्षुयात स्यायेगु कुतः याः वन। आः भिक्षु जीवन हनाच्वंपिन्त छु हे माःगु दु धकाः इपिं ला भगवान बुद्धं कना बिज्याःगु कर्मस्थान कथं, ध्यान भावना विधि कथं जंगलय् वनाः आनन्द ध्यान च्वनाच्वन। सांसारिक दक्व दिक्व त्याग यानाः खला ध्यान च्वनाच्वन। व डाकुतय्सं नं हतियार ज्वनाः मामा मामा वन। इमित माःगु धइगु धन जक हे दु। धन दत, ध्यबा दत धकाः धइगु खःसा न्ह्याथें ज्याःगु अपराध यायेत नं इपिं तयार गुलि गुलि मनूत। आः थुकिं नं स्वसा व भौमचां ला खँ थःया दाजु धायेमाःम्ह मनूयात हे चाहिँ ल्याहां वल ला अंश बन्द यानाः धन बी माली धकाः स्याकाच्वंगु। समय बिते जुल, मामा मामा वन, वनाः ला खँ आखिरय् व डाकुतय्सं व भिक्षुयात नापय् लात। मामा मामा साँझतिर बान्ति बान्ति धायेमाल। उगु इलय् ठ्याक्क स्वल, खः का बा, झीत कना हःगु कथं पाय्छि हे जू का। हुँ, व हे भिक्षु जुइमाः का, ध्यान च्वनाच्वंम्ह, थुइत हे झीसं समाप्त यायेगु खः। अले वइत समाप्त यानाः झीपिं ला खँ थःम्हं इच्छा याना थें दां काः वनेगु जुइ धकाः मतिइ तयाः आखिरय्, हे पासापिं, थ्व भिक्षु हानं ध्यान धिन च्वनाच्वंपिं भिक्षुपिन्सं छु छु सइ धाइ, स्यू धाइ, लोभ जुयावनी, बिस्युं वनी, च्याप्प ज्वनेमाः धकाः ला खँ व डाकुतय्सं ला खँ आखिरय् ध्यान च्वनाच्वंम्ह भिक्षुयात लप्पु ज्वं वन। आः लप्पु ज्वनाः वइत स्याये माःगु दु, वइत पाले माःगु दु, वइत समाप्त याये माःगु दु। ध्यान च्वनाच्वंम्हय्सित निम्हसिं निके लप्पु ज्वनाः छम्ह मनुखं चाहिँ हतियार ज्वनाः पालेत तयार जुल। छ हे खः ला तिस्स धाइम्ह, आः खः ला मखु ला नं पाय्छि जुइक न्यनेमाल नि। छ हे खः ला तिस्स धाइम्ह। भिक्षु ध्यान च्वनाच्वंम्ह, इमिसं लप्पु ज्वनाः थंबलय् ला मिखा कने माया माल। ठ्याक्क न्ह्यःने स्वल का, चुपि तरवार ज्वनाः पालेत सनाच्वंम्ह, छ हे खः ला तिस्स धकाः धयाः न्यनाच्वन। तर भिक्षुपिं जीवन त्याग यानाः प्रव्रजित जूवये धुंकूपिन्त, झी घरगृहस्थपिन्त थें तुं वइ नाप छुटे जुइ, थुइ नाप छुटे जुइ, व नाप अलग जुइ, थ्व नाप अलग जुइ धकाः डर त्रास दइ मखु। सी माःसां सी माल। त व तिस्सं छु धाल धकाः धाःबलय्, खः, जि हे तिस्स धाइम्ह जि हे खः। छाय्? छिमिसं ला जिगु निपु ल्हातय् लप्पु ज्वनाः, चुपि ज्वनाः जितः पालेत सन। जिं छिमित छुं अपराध यानागु ला मदु थें च्वं। छिपिं सु खः? छाय् छिमिसं जितः लप्पु ज्वनाः तरवार न्ह्यःने च्वनाः छ तिस्स खः ला धकाः धयाच्वन? छिमिसं जिगु ज्यान जकं कायेत वयागु मखु ला? जिगुपाखें छिमित छुं अपराध जूगु दु ला? जिगुपाखें छिमित छुं दुःख कष्ट जूगु दु ला धकाः न्यन। तर व डाकुतय्सं छु धाल धकाः धाःबलय्, छंगुपाखें जिमित छु दुःख जुइ, छु कष्ट जुइ? जिमित थुलि जक माःगु खः, छ तिस्स धाइम्ह भिक्षु छ हे खः ला कि मखु धकाः जक पक्का याये माःगु दु। जिमिगु ज्या अले सिधइ। त व तिस्स धाःम्हं छु धाल? तिस्स धकाः धाइम्ह भिक्षु ला जि हे खः। जिगुपाखें छिमित छुं हे दुःख कष्ट मदु धकाः धयागु खःसा थपाय्‌चःर न्याक्क जिगु लप्पु ज्वनाः, चुपि ज्वनाः पाः हे पालेत छाय् सनाच्वना छिपिं धकाः धाःबलय् इमिसं छु धाल धकाः धाःबलय्, व खँ थ्व खँ छुं हे मस्यू। छन्त तिस्स धकाः बांलाक पाय्‌छि जुइक म्हसीकाः छन्त निगू टुक्रा यानाः थन हे समाप्त यायेत वयापिं जिपिं। छ सु, छ गय्, थ्व जक जिमिसं सीके माः। छ तिस्स धकाः पक्का हे खत धयागु खःसा आः छंगु ज्यान दइ मखुत। थन हे छन्त समाप्त याना वनेमाल जिपिं। का, छ समाप्त जुइत तयार जु हे भिक्षु धकाः इमिसं ला खँ भिक्षुयात पालेत हे सन। अय्‌नसां नं तिस्स भिक्षु भतिचा हे ग्याःगु मखु, भयभीत नं जूगु मखु। वं छु बिचाः यात ले? व तिस्स भिक्षुं छु बिचाः यात ले धकाः धाःबलय्, ओहो, थुमिसं ला जिगु छुं हे अपराध मरुसां, छुं हे गल्ती मरुसां, जिगुपाखें थुमित छुं हे दुःखकष्ट मरुसां नं थुमिसं जितः स्यायेत वयाच्वन धायेगु अवस्थाय् पक्का नं थुपिं लोभय् लोभी जुयाच्वन। थुमिसं जिगु ज्यान काइगु हे जुयाच्वन। वं छु बिचाः यात ले धकाः धाःबलय्, आःतक नं जि विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानाः मार्गफल निर्वाण धर्म काये मफुनि। यदि छुं गथे जुयाः थुमिसं जितः तलवारं च्वात्त पालाः स्याना छ्वत धयागु खःसा, जि मार्गफल प्राप्त मयाकं हे सिनावने माली। जिं जीवनय् तःधंगु हे हानि जुइकाच्वने माली। थ्व जीवनय् मार्गफल प्राप्त यानावने मफुत धकाः धयागु खःसा, थ्वति हानि जूगु जीवनय् मेगु छुं हे दइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः थुमिसं ला जितः स्याइगु हे जुल, थुमिसं ला जितः पालिगु हे जुल, थुमिसं ला जितः समाप्त याइगु हे जुल। जि मार्गफल प्राप्त यानावने माःम्ह, इमिसं मार्गफल प्राप्त याये न्ह्यः हे इमिसं जितः स्यानाबिल धयागु खःसा, जि ला तःधंगु हानि जुल, तःधंगु हानि जुल। थुमिके छगू अनुनय विनय याये माल धकाः व तिस्स भिक्षुं लाकें व डाकतय्‌त छु धाल ले धकाः धाःबलय्, हे पासापिं, जिं छिमिगु उपरय् छुं अपराध यानातयागु मरु, गल्ती यानातयागु मरु, छिमिसं जितः स्याये धकाः तयार जुयाच्वन। छिमिसं जितः त्वःति नं ख्वाः मवल। तर छगू जिं छिमिके बिन्ति याये, जितः सी खनाः ला भ्याः भचा हे ग्याःगु मरु। तर सी न्ह्यः लाकें मार्गफल निर्वाण धर्मयात साक्षात्कार यानावनेया निंतिं जि थज्याःगु कठोरगु कथं, थज्याःगु घना जंगलय् वयाः ध्यान च्वं वयाच्वनागु खः। जितः छिमिसं स्या हे स्यायेगु खःसां नं, पा हे पालेगु खःसां नं, जितः एक रात, छगू चा जितः समय ब्यु। जि ध्यान भावना यानाः मार्गफल प्राप्त याये मखंनि। छिमिगु ज्या नं पूवं, जिगु ज्या नं पूवंकेगु हिसाबं जितः छचा जक जितः टाइम ब्यु छिमिसं। हे मित्र, हे पासापिं, छिमिगु तःधंगु उपकार जुइ जितः। छाय् छिमिसं जितः छचा नं बी मफु ला? जितः पाले मते नि पासापिं, ज्वने माःसां न्याक्क हे ज्वनातये माःसां ज्वनाति, छु याये माः छु यानाति। तर जितः छचा छिमिसं टाइम बी मफु ला धकाः धाःबलय् व डाकतय् नायः नं छु धाल ले धकाः धाःबलय् छ भिक्षु ला गपाय्‌चर चलाख मदय्। सुनानं वये ल्हातय् वये धुंकूगु चिजयात बाकि त्वःती ला? जिपिं ला छन्त याकनं समाप्त यानाः जिमि ला याकनं ध्यबा काः वने माःगु दु। चच्छि भित्रय् छं छु याइ छु याइ का, छंके छु छु ऋद्धि दु ला, सिद्धि दु ला, छं छु याइ छु याइ जिमित धाये फु ला, न छ बिस्युं वनी ला? छ थन चच्छिया भित्रय् बिस्युं वने धायेवं जिमि छु याये? थुलिमछि मेहनत यानाः वयाः थज्याःगु अरण्य निवासय् च्वनाच्वंम्ह भिक्षुयात पत्ता लगे यानाः वया। छ धयाच्वने चच्छि जितः समय ब्यु। चान्हय् जुइबलय् जिपिं नं न्ह्यः वये फु, न्ह्यः वल ला छ बिस्युं वल ला छु याये धकाः धाल। अले व तिस्स धाःम्ह भिक्षुं छु धाल ले धकाः धाःबलय्, हे मित्र, हे पासापिं, जिं छिमित बियागु वचन गुबलें तोडे याये मखु। जितः छचा जक ब्यु, छचा जुइ धुंकाः ल्यू, अय् हे जुइमा। छिमिसं मनं तुं थें तुं जितः न्ह्यागु हे याये माःसां या, निगू जक टुक्रा छाय्, 100 गू टुक्रा यायेसां या। न जि बिस्युं वनी, न जि छु ऋद्धि सिद्धि दय्काः चाहिँ छुं हे छिमित अछिं याइ, छुं हे याये मखु। तर जितः एक रात छिमिसं ध्यान भावना यायेगु समय ब्यु। जितः थ्व जीवन सकें नं मार्गफल निर्वाण धर्म यः। थ्व जीवन धया धइगु ला छु धया, थौं दु कन्हय् मरु। मनूतय्गु जीवन धइगु फसय् च्यानाच्वंगु मत थें गुबलय् प्वाक्क सी सी। छन्हु ला छ नं सी मानि, जि नं सी मानि। हे पासापिं, जितः सी खनाः ग्याःगु मखु। निर्वाण प्राप्त याना काये मखनी धकाः धन्दा जूगु खः। जितः छगू रात ध्यान भावना यायेगु अनुमति ब्यु नि पासापिं धकाः धाःसां नं व इमिसं ला हे पत्याः हे याःगु मखु। छाय् ला इमि ला धन कायेगु, धन कायेगु, छुं जुयाः बिस्युं वन धयागु खःसा प्राप्त जुइगु धन नं दइ मखु धकाः व हे लोभ चित्तं ला हे वइत स्यायेगु, वइत समाप्त यायेगु, ज्या सिधय्काः वनाः धन काः वनेगु जक हे मतिइ तयाच्वंपिन्सं ला हे तिस्स स्थविरयात त्वःतीगु धाःसा खँ मलाः, छन्त स्यायेगु हे जुल जिमिसं, त्वःता वने फइ मखु धकाः धासेंलि आः न्ह्याक्व हे म्हुतुं धाःसां नं विश्वास धाःसा याःगु मखु। अथे विश्वास मयाःबलय् व तिस्स स्थविरं छु यात ले धकाः धाःबलय् सिनावनेगु सकें नं थुमित ला हे न्ह्यागु हे ज्या यानासां नं विश्वस्त यानाः जि ध्यान च्वनेया निंतिं जिं छुं न छुं उपाय याये फय्केमाः धकाः मतिइ तयाः व तिस्स स्थविरं छु धाल ले धकाः धाःबलय्, हे पासापिं, छिमित चच्छिया भित्रय् जिं छुं गडबड याइ बिस्युं वनी धकाः छिमित शंका दःसा, उपशंका दःसा, छिमित जिगु खँ पत्याः मजू धयागु खःसा, जिं छिमित छगू उपाय बी। जि बिस्युं वनी धयागु ला थ्व हे तुतिं हे खः। तुति मदय्कल धयागु खःसा, तुति चाहिँ मन्त धयागु खःसा गथे बिस्युं वनी? अय्जूगु कारणं यानाः ठीक दु, छिमित विश्वास मदु धयागु खःसा, थ्व हे तुति निपा गु दु, थ्व तुतियात का छिमित विश्वस्त याये निंतिं धकाः लिक्क च्वंगु तःग्वःगु ल्वहं छगः कयाः थःयागु व तुति व ल्वहंतं छ्याः। आः छःपिन्सं छकः बिचाः याना बिज्याहुँ, थःम्हं थःयागु तुति छ्यायेगु अवस्था, ततःग्वःगु तुतिं छ्यानाः व पुलिं छ्याःबलय् व पुलि हे नचुयाः तुति हे त्वःतल। छपा जक तुति त्वःतूगु मखु, निपां हे त्वःतल। व भिक्षुं छु बिचाः यात ले धकाः धाःबलय्, सिनावनाः मार्गफलं तापायेगु सट्टा बरु थ्व तुति हे त्वःतलाः, तुति हे तछ्यानासां नं जिं ध्यान भावना अभ्यास यानाः चच्छिया भित्रय् अवश्यमेव जिं ला हे मार्गफल निर्वाण धर्म साक्षात्कार याना काये। उलि समयलय् जिं कुतः याये। यदि उलि समय जिं थ्व तुति ल्वहंतं छ्यानाः त्वःथुलाः जितः उलि समय दइगु खः धइगु खःसा, मार्गफल निर्वाण धर्म प्राप्त याये न्ह्यः सिनावनेगु सकें थ्व तुतियात नचुक छ्यानाः बरु चाहिँ एक रात तक जि ध्यान भावना अभ्यास यायेगु हे जितः तःधंगु लाभ जुइ धकाः ला हे व भिक्षुं व डाकातय्गु मन त्याकेया निंतिं, विश्वस्त याये निंतिं लिक्क च्वंगु ल्वहंतं थःयागु तुति हे पमुइक, थःयागु तुति हे नचुक छ्यानाबिल। हि बा बा वनाच्वन। व चाहिँ डाकात अचम्मित जुयाच्वन। ओहो, थ्व भिक्षुं छु याः? इपिं आश्चर्य जुल, इपिं चकित जुल। व भिक्षुं छु धाल? हे बा बा वंक ल्वहंतं थःयागु निपा तुति नचुक छ्याये धुंकाः थ्व खम्पां क्वय्, थ्व पुलिं क्वय्‌यागु दक्व हे तुति नचुक हे थन त्वःतुके चाहिँ वं छ्यानाबिल। अले व डाकातय्‌त धाल, हे मित्रपिं, हे पासापिं, जिं छिमित धयां छिपिं विश्वस्त मजू। का स्व जिगु तुति। आः जि थन छपलाय् नं न्ह्याःवने फइम्ह मखु हे धुंकल। आः जि थन छपलाय् हे न्ह्याःवने फइ मखुत, स्व जिगु निपा तुतिं नं नचुसे च्वने धुंकल। हि बा बा वनाच्वंगु दु। चच्छि तक ला जि अवश्य नं म्वाइ। जितः छिमिसं थ्व चच्छि टाइम ला अवश्य नं बियो। जि थ्व चा भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावनाया अभ्यास याये दयेमा। आः ला छिपिं विश्वस्त जुल मखु ला, कन्हय् सुथय् जुल धायेवं, सूर्य लुयावल धायेवं हे छिमिसं जितः छु याये मास्ति वः या, तर जितः थ्व चच्छि चाहिँ टाइम ब्यु नि धकाः व तिस्स स्थविरं व डाकातय्‌त अनुनय विनय यात। अनुनय विनय याःबलय् व डाकातय्‌सं नं छु मतिइ तल ले धकाः धाःबलय्, आः थुया तुति हे त्वःली धुंकल। तुति हे मरुम्ह गथे यानाः बिस्युं वनी? म्वाःल का, बहनी नं जुल। आः वनीगु ला चान्हय् जिपिं जंगलं चान्हय् कतय् जुया वनीगु खँ नं मन्त। कन्हय् हे सुं थें जक लिहां वनी व खःसिंले थुइत चच्छि चाहिँ समय बियां छु जुइ? कन्हय् सुं थें सूर्य लुया वये, सूर्यद्यः लुया वये खत नं हे थुइत छु याये माः याये का। पाले माःसां पाले, टुक्रा याये माःसां टुक्रा याये, ह्याउ याये माःसां नं याये। जब वया तुति हे त्वःधंगु सा गथे बिस्युं वनी व? ठीक जू का, अय्सा हे तिस्स भिक्षु, छंगु इच्छा कथं छन्त एक रात तक जिमिसं समय बिल, तर कन्हय् सूर्यद्यः लुया वये खत नं हे छन्त जिमिसं टुक्रा टुक्रा याना वनेमाः, टुक्रा टुक्रा हे याना वनेमाः धकाः व डाकुतय्सं धासेंलि व तिस्स स्थविरं, ज्यू मित्र, जिगु उपरय् छिमिसं तःधंगु मैत्री करुणा तःगुया कारणं यानाः छिमिगु जय जुइमा, छिमिगु भिं जुइमा। जितः चच्छि समय बिल। थ्व चच्छि समय ब्यूगु कारणं यानाः छिमिगु जीवनय् आयु आरोग्य लाभ जुइमा। छिमिसं जितः चाहे जुलसा आः थथें हे पाले फु, तर छिमिसं जितः चच्छि समय बिल। चच्छिसां नं जिगु जीवन दान बिल छिमिसं। छिमिगु जीवनय् सुख दयेमा, छिमिगु जीवनय् शान्ति दयेमा, छिमिगु जीवन आयु आरोग्य जुइमा धकाः थःत पालेत तरवार ज्वनाच्वंपिन्त आशीर्वाद बिल। सुनां? तिस्स स्थविर भन्ते। थःयु अन पुलि नचुक तछ्यानाः हि झ्वाः झ्वाः वनाच्वंगु दु। अय्सां नं व वेदनायात तःधंगु शक्ति बलं व तिस्स स्थविरं सह यानाच्वन। व स्याये धकाः वःपिं अच्वंक हिंस्रकपिं डाकुतय् हे नुगः हे भार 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 मी वया दृश्य खंबलय् इपिं अचम्मित जुल। गज्याःम्ह भिक्षु थ्व, थःम्हं थःयु तुति त्वःतलाः स्यायेत वयाच्वंपिं जिमित हे भिं जुइमा, मंगल जुइमा, छिमिगु जय जुइमा, आयु आरोग्य दयेमा धकाः आशिष बियाच्वन। बाबा, थ्व भगवान बुद्धया थ्व श्रावक संघपिं धइपिं ला गजबपिं का जुयाच्वन धकाः व डाकुतय् नं चच्छि समय चाहिँ कुरा यायेगु क्वःछित। त तिस्स स्थविरं नं इमिसं समय ब्यूयात साधुवाद बियाः सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यात। चच्छि अभ्यास यात। चच्छि अभ्यास यायेगु इलय् गुगु थःयु शरीरय् थःम्हं ल्वहंतं छ्यानाः गुगु तुति त्वःथलाच्वंगु खः, अकय्‌यु पाखें यक्व यक्व हे वेदनात वल। तर सतिपट्ठान विपश्यना भावना धकाः धइगु दुःख दोमनस्सानं अधिगमाय धकाः धाइ। शारीरिक दुःख, दुःख धकाः धइगु थन शारीरिक रूपं वःगु दुःखत, दोमनस्स धकाः धइगु मानसिक रूपं वइगु दुःखत। थुइत दुःख दोमनस्स धकाः धाइ। दोमनस्स धकाः धइगु नं दुःख हे खःसां नं मानसिक दुःख, शारीरिक दुःख व मानसिक दुःख धकाः झीगु जीवनय् निगू प्रकारया दुःख दु का। तर व भिक्षुयात थन्थाय् लाक मानसिक दुःख सके नं शारीरिक दुःख हे यक्व। छाय्‌लाः तुति त्वःतलाः हि ला झ्वाः झ्वाः बाः वनाच्वंगु दु। भगवान बुद्धं वेदनानुपस्सना, वेदनासु वेदनानुपस्सी विहरति, आतापी सम्पजानो सतिमा विनेय लोके अभिज्झा दोमनस्सं धकाः गु कनातःगु खः। व भिक्षुं नं लाखें थःयु शरीरय् स्याना वयाच्वंगु वेदनायात कुतः यानाः चाय्‌कल, चाय्‌कल, स्याना वयाच्वन, स्याना वयाच्वन, स्याना वयाच्वन। गुलि जक थाकुल जुइ। डाकुत अन तरवार ज्वना ज्वनाच्वंगु दु। थःयु तुति अन चाहिँ त्वःतलाः हि झ्वाः झ्वाः वनाच्वंगु दु। मिखा तिस्यानाः ल्हाः प्वःचिनाः ध्यान च्वंगु दु व भिक्षु। गुलि जक वेदना जुल जुइ, गुलि जक वेदना जुल जुइ। झीपिं धाःसा पलख ध्यान च्वनीबलय् तुति भतिचा क्वात क्वात मुल्लाय्‌वं हे तुति वात्वां संका, वात्वां संका। झीपिं धाःसा समाधि हे तंका च्वनीपिं। त व भिक्षुं लाखें तुति छकः नं संकीगु मयाः। तःधंगु वीर्यवान जुयाः वं ध्यान अभ्यास यात। अभ्यास यानाः थ्व शरीरयात जि, जिगु धकाः वं भाः मप्यू। मात्र स्याना वयाच्वंगु वेदनायात स्याना वल, स्याना वल, स्याना वल, स्याना वल, स्याना वल धकाः चाय्‌कल। चाय्‌कुं, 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 चाय्‌कुं आखिरत वेदनायात स्वस्वं स्वस्वं वेदनाय् दुने नं अनित्य जुयाच्वंगु, दुःख जुयाच्वंगु, अनात्म जुयाच्वंगु स्वभावयात वं लुइका काल। थथे वेदनायात स्वस्वं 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 वइके मनय् छगू प्रीति उत्पन्न जुल। वितर्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रता, थज्याःगु ध्यानाङ्गत वं ध्यान भावना अभ्यास यायां यायां कुतः यात। छाय्? वइके एक रात जक हे वइके समय दु, वयां अप्वः समय मरु। अय्‌जुया 1 सेकेन्ड नं उखेथुखे मजुइक व भिक्षुं लाकें विपश्यना ध्यान भावनायात अभ्यास यात। कुतः यात, मेहनत यात, परिश्रम यात, वीर्यवान जुया श्रद्धा व प्रज्ञायात पाय्‌छि जुइका, वीर्य व समाधियात पाय्‌छि जुइका निरन्तर स्मृति तया वंवं, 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 वं शारीरिक वेदनायात नं पाय्‌छि जुइक स्मृति ततं प्रीति उत्पन्न जुल। प्रीति उत्पन्न जूगु अवस्थाय् वं शरीरय् लुया वयाच्वंगु वेदनायात नं दमन याये फत, शमन याये फत। चच्छि तक नं उलिमछि वेदना जायाच्वंम्ह व भिक्षु शान्त दान्तपूर्वक सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना यायां यायां सुथय्, कन्हय् खुन्हु सुथय् सूर्यद्यः लुयावल। सूर्यद्यः लुयावल धयागु खःसा ला दाखुँतय्‌सं लाकें वइत टुक्रा टुक्रा याइगु खः। तर सूर्यद्यः नं लुयावल, वइगु नुगलय् नं मार्गफल निर्वाण धर्म नं लुयावल। यानि कि व भिक्षु पूर्वं सूर्यद्यः लुयावः थें तुं वइगु मनय् नं अरहन्त फल लुयावल। आखिर व भिक्षु चच्छिया भित्रय् हे अरहन्त फलं प्रतिष्ठित जुयाः छम्ह अरहन्त बिचय्‌याम्ह छम्ह अरहन्त भिक्षु धकाः जुइ दत। अथे अरहन्त जुइ धुंकाः ल्यू व भिक्षु अन्तस परिनिर्वाण नं जुयावन। यानि कि वं थःयागु जीवन नं परित्याग हे यानावन। जीवनया छगू छन्हु श्वास दतले व भिक्षुं तःधंगु सतिपट्ठान विपश्यना भावना अभ्यास यानाः अन्तस अरहन्त फलय् प्रतिष्ठित जुयाः परिनिर्वाण जुयावन। व तिस्स धइम्ह। उगु कारणं यानाः थःयागु ज्या नं पूवन, न चाहिँ व डाकातय् नं, इमि नं चाहिँ छम्ह अरहन्तयात, छम्ह भिक्षुयात स्यानाः अपराध यायेमाःगु महाअकुशल इमिसं सम्पादन यायेमाल। डाकातय् नं व अपराधपाखें बचय् जुल, तर तिस्स स्थविर धाःसा परिनिर्वाण जुयावन। व किसिमं लाखें छम्ह भिक्षुं लाखें थःयु जीवनया मू थुइकाः छगू रात जक समय कयाः नं सतिपट्ठान विपश्यना भावना अभ्यास यानाः वं थःयु जीवनयात सार यानावन। थ्व जीवनयागु मूल्य दय्कावन, मार्गफलय् प्रतिष्ठित जुयावन। तर गुलिसें गुलिसें धकाः धाःसा थःयु अंश बन्द काः वइ धकाः तःधंगु हे चाहिँ लोभ ताय्काः थःया दाजु धाय्काच्वने माःम्हय्सित तक नं स्याके छ्वयेगु अज्याःगु अपराध तक नं धन सम्पत्तिया कारणं यानाः हे अज्याःगु अपराध तक यायेत नं तयार जुयाच्वन। अय्जूगु कारणं यानाः थ्व लोभ धकाः धइगु, द्वेष धकाः धइगु, मोह धकाः धइगु क्लेशं युक्त जुयाच्वन धकाः धइगु खःसा गपाय्धंगु गपाय्धंगु अपराध तक नं याये यः। थ्व लोभ, द्वेष, मोहपाखें अलग जुयाच्वन धकाः धइगु खःसा मनुष्य जीवन प्राप्त यानाः झीसं लाखें थ्व जीवनयात सार यायेगु मार्गफल निर्वाण धर्मयात तक नं प्राप्त याना काये फइ धइगु थ्व छगू बाखं छलपोल छिकपिन्त प्रेरणाया रूपय् कनाच्वनागु खः। अय्जूगु कारणं यानाः झीसं नं ध्यान भावना अभ्यास यानाच्वंपिं योगी उपासक उपासिकापिन्सं नं छु मतिइ तयेमालाय् धकाः धाःबलय् थौं जि थौं म्वानाच्वनाम्ह, अले बहनी चच्छि म्वाये दइ ला मदइ ला? चच्छि द्यनाः झीपिं सुं थें दनाम्ह झीपिं थौं न्हिच्छि म्वाये दइ ला मदइ ला? अय्‌जुयाः दुगु समययात झीसं क्वातुक हे धर्म कर्म यानाः, ध्यान भावना अभ्यास यानाः थ्व जीवन झीसं सार यायेगु, थ्व जीवनयात अर्थपूर्ण यायेगु ज्याखँय् झीपिं निरन्तर हे क्वातुक हे झीपिं न्ह्यावनेमाः। धाये मफु, झीगु न्ह्यःने नं गुबलय् जन्मराज, कर्मराज धाःपिं च्याप्प ज्वनाः यनेत झीत, झीसं जक मखुं ला? झीगु जःखः ल्यूखः न्ह्यःने ल्यूने अथे हे च्वनाच्वंगु दु ला? अय्‌जूगु कारणं यानाः झीगु जीवनया नं थाःगाः मरु। थ्व थाःगाः मरुगु जीवनयात झीसं पाचुक तयेया निंतिं, सम्म यायेया निंतिं भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानाः चच्छिया भित्रय् अरहन्त जुयावःम्ह व तिस्स स्थविर थें तुं हे झीझीपिन्सं नं थ्व जीवनय् दुगु समययात सही सदुपयोग यानाः मार्गफल निर्वाण धर्म प्राप्त यानावनेया निंतिं झीसं नं याकनं याकनं सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना याये माल, याये फय्‌के माल, याये सय्‌के माल धकाः ध्यान भावना च्वनेया निंतिं प्रेरणा बिसें थौंयागु थ्व उपदेश थनं तुं क्वचाय्‌का च्वना। सकसित साधुवाद। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु। गुरुमां।